ज्वजलपा। ज्वजलपा। छितः थ्व नेवाः एफएमयागु युट्युब च्यानलय् लसकुस दु। हजुर। झी थ्व स्वन्हु तक न्ह्याःगु चित्रकला अले धातु मूर्तिकलाया प्रदर्शनीया बारे छकूचा थःगु नुगः खँ अले थुकिया बारे बिचाः छकू तयादिसँ। थ्व जिमिसं चाहिँ थ्व ललितपुर महानगरपालिकाया अन्तर्गतय् ललितपुर वडा नम्बर 6। हजुर। 6 लय् चाहिँ झी पर्यटन विकास यायेगु थन चाहिँ कलाकारत हे कलाकारत दु थाय्। थौंकन्हय् चाहिँ थ्व कोभिड-19 या ध्रापय् चाहिँ महामारी चाहिँ थ्व एकदम छुं बिजनेस नं मरु, स्वयां ज्या जि मरु यानाः थन थ्व खतम हे जुइ थें ध्रापय् लाःगु थें यानाः थ्वयात जिपिं फुक्क मिले जुयाः जिपिं थन वरिष्ठ आर्टिस्ट हे खः। फुक्क सम्मानित व्यक्तिपिं व न्हापा मदयाः न्हापांनिसें चाहिँ थन दुपिं कलाकारत यक्व नामी नामीपिं गथे कि मानज्योति, सिद्धिराज, मोतीराज, दत्तमान फुक्क मदये धुंकल छु। आः न्हूपिं थुकी चाहिँ 60 वर्ष नायः जुइ धुंकूपिं नं कलाकार नं दु। बांबांलाःपिं कलाकार। हजुर, हजुर। दक्व बांबांलाःपिं कलाकारतय्सं थुकी चाहिँ भाग काःगु दु। दक्वसिगु युनिक पिस त थःथःगु हे प्रभुत्व उकी चाहिँ बांबांलाःगु कला दु, विभिन्न मूर्ति दु। गुलिस्यां चाहिँ थ्व कालु कुमाले धाःम्ह चाहिँ क्रोध मूर्तिया शिरोमणि धाइगु का। उथें नं सहस्रबहु झी आफै हे सहस्रबहु हजार ल्हाः दु, 11 वटा पापा 11पा दु, पा दय्कीम्ह झी सहस्रबहु दय्कीम्ह। अच्छा, अच्छा। हरेक हजार ल्हातिं नं 1000 वटा मिखा दु। उकी छगू बांलाःगु कहानी नं दु। उकी चाहिँ राजा वीरेन्द्रं नं न्हापा क्वेसन यक्व याये धुंकल। अक्षेश्वर महाविहारय् अन प्रदर्शन जूबलय् 9.5 फिटया द्यः झी प्रदर्शन यानागु खः। अले उकी राजा वीरेन्द्र थुकी मुख्य उद्देश्य छु धकाः धाःबलय् थ्व चाहिँ झीथाय् लोभ, मतलब लोभी व पापी जक जुयाच्वं थ्व संसारय् चाहिँ तये मजिल, थ्व संसारय् मदय्का छ्वयेगु धयाः चाहिँ समन्तभद्र तथागतया क्रोध मूर्ति च्वय् हारां भाःपा च्वंगु कि समन्तभद्र तथागतया भाः। अले वया च्वय् अमिताभ तथागत एकदम करुणाया ज्ञान खंकाः थ्व झीसं दय्कातयागु संसार झीसं मदय्के मज्यू धयाः हरेक देवतापिं मुनाः झीसं चाहिँ थ्वयात गय् यानाः झी सारा संसारपिं प्राणीपिन्त कल्याण यायेगु धयाः चाहिँ निन्हु व्रत तयेगु यानाः व द्यः स्थापना यानाः 1100 संयुक्त कूटनीतिक सम्बन्ध तयाः तयातःगु पति व उकिया प्रतीक खः का व। अले थन थ्व चाहिँ क्राफ्ट भिलेजय् तयागु पति 72 फिटया ख्वाः, गथे कि भैरवया ख्वाः दु। थन वया मतू छगू जक 13 फिट ब्या दु। मतू छगू जक। थन गनं नं हयेथाय् मछिना म्ह। आः उकी मिखा च्वंगः हःगु दु, कवं ख्वाःपाः हयातःगु दु थन। उलि जक न्ह्यः जक यक्व हानं ल्ह्वने थापु जुयाः जिमिसं व प्रदर्शन मयाना का। आः व सुनां नं चाहे, स्वयेगु चाहे जूसा थन नापं तुं दु। उकी अफिसय् तयातःगु दु। अले थ्व मिखा सः हे आपालं खनी। हजुर, मिखा ला च्वंगः मिखा दु। हजुर। अले थन मानज्योति धइम्हय्सिगु कला व स्वर्गीय मानज्योति। हजुर। लुम्बिनी आः बिहारय् तयातःगु बुद्धया तस्बिर नं तयातःगु दु थन। अले अन दय्कातःगु चिचिधिकः द्यः नं तयातःगु दु। उथें तुं दत्तमान दाइ नं दय्कातःगु दु, सिद्धिराजं दय्कातःगु दु, मोतीराजं दय्कातःगु दु, राजकुमारया दु, राजकुमारया पाताया द्यः दय्कातःगु। नामी नामी कलाकारपिं थन यक्व 60 वर्ष नायः जूपिं विभिन्न। हजुर, हजुर। उमेर समूह धाइबलय् झी 60 वर्ष उमेर कटे जुइगुपिन्सं नं मला थ्व चित्रकला चाहिँ थन न्ह्यब्वयाच्वंगु दु। अले हजुर, हजुर, हजुर। झी ला कला संस्कृति झीके सीप नं यक्व दु मला, तर थ्व स्वन्हु झीसं थ्व प्रदर्शन यानागु थ्व मुख्य उद्देश्य चाहिँ छु ले? मुख्य उद्देश्य धइगु झी स्थानीय अथवा चाहिँ झी देशपिं, आः विदेशतय् जक भर परे जुयाः मजिल। झीथाय् च्वंपिन्त थ्व चाहिँ प्रदर्शन क्यनाः झीसं हे छेँय् छम्ह छम्ह द्यः स्थापना याये फत। आः आर्य तारा, ग्रिन तारा धाइगु त। आर्य तारा छम्ह छेँय् स्थापना यात ला भय हरण जुइ धाइगु। झीत आयु बढे याये माःसा, झीसं चाहिँ खत छ्यली, करुणामय खः। अयो ज्यः तयु दु का छेँनं। पुजा यानाः लामा गुरुपिं तयाः अथवा थः वज्रयान गुरुजुपिं तयाः छेँ वयो गास तयाः छेँ धर्म यात धाःसा झीसं हरेक झी नेपाःमितय्सं छेँ छेँ छम्ह स्थापना यात ला झी ला यक्व रोजगार दइगु जुइ नि। अले झी आम्दानी नं दु, झी सारासिया आम्दानी ला दु नि, आम्दानी दःसां धेबा खर्च यायेत मदयाच्वंपिं। इमिसं छेँ छम्ह छम्ह स्थापना यानाबिल धाःसा शान्तिया छगू याये थाय् नं दत। वा, वा, झी थन वय्कः चाहिँ झी प्रवर्धन, झी चाहिँ प्रवर्धन समिति अध्यक्ष, हजुर, वडा अध्यक्ष, वडा अध्यक्ष नं का, छगू वडा अध्यक्ष नं का। हजुर, छितः नं लसकुस दु नि, नेवाः एफएम युट्युब च्यानलय्। अन वय्कःयात छाय् अध्यक्ष यानागु धाःसा, थ्व थज्याःगु संघ दय्केत न्ह्याःसां ध्यबा माःगु दु। ध्यबा आः तयेत सुनानं काचाक्क तइ मखु, संस्था जुयाः। अले थ्व गय् याःसा ज्यू धयाः झी थन टोलबासिपिं दायित्वपिं मुनाः वडा स्तरया अध्यक्ष यात। बजेट नं तये अःपुइगु झीत। विभिन्न कलाकृति ज्या याना वनेत। दँय् दँय् थज्याःगु मेला न्हापा नं झीसं यक्व पटक मेला नं याये धुन झीसं। धातु सिं दु नि, प्रदर्शनी बारम्बार याये धुन। आः नं झीसं प्रथा चले याना यंकेनु धयाः चाहिँ छगू वडा अन्तर्गत वय्कःयात अध्यक्ष दय्काः, आः वय्कलं नं बजेट ब्यूगु दु। अले क्राफ्ट यल नगर क्राफ्ट सिटी घोषणा याःबलय् नं छुं ज्या याये मफयाच्वंगु जुयाः, आः थ्व छगू नं याःबलय् क्राफ्ट सिटी नं झीत सहयोग याःगु दु। अले व विभिन्न, अले व थें तुं झीत हस्तकला महासंघं नं सहयोग याःगु दु। अले अन वयाः झी उद्योग वाणिज्य संघ। उद्योग वाणिज्य संघं नं झीत ग्वाहालि याःगु दु। विभिन्न चाहिँ थुकी संघ संस्थां झीत ग्वाहालि याःगु दु। आः थ्व चाहिँ निरन्तर झीत चले यानावनेगु सोच कयाः यानागु। हजुर, थीथी उद्देश्य ज्वनाः चाहिँ आकनपिनिसं टोलबासिं चाहिँ अग्रसर जुयाः चाहिँ थ्व प्रदर्शनी यानादीगु दु। मला, गुकथं उद्देश्य छिपिसं ज्वनाच्वनागु दु, व चाहिँ उद्देश्य पूवनेमा धयाः, अले नेवाः एफएमयात झीत ई बियादीगुलिं छितः यक्व यक्व सुभाय् नि। हस्, हजुर, हस्। यक्व सुभाय्। हजुर। मौका बियादिल। हजुर। यक्व यक्व धन्यवाद। हजुर, छिगु नं छकूचा नुगः खँ। हजुर। थुकी चित्त प्रदर्शनीया बारे थःगु विचार छकूचा तयादिसँ। थ्व गुपति जिगु परिचय छगू वडा अध्यक्ष खः। थ्व कला प्रदर्शनी अध्यक्ष खः समितिया। थ्व खास उद्देश्य धइगु हे थ्व छगू वडा धइगु चिज हे थ्व ह्यान्डिक्राफ्ट सेन्टर सिटी कालिगढ भरिपूर्ण जूगु थाय् खः। कला संस्कृतिया नामं स्वल धाःसा झीथाय् बाहाबली बिहार नं यक्व दु। उथें तुं मूलत संस्कृति बाजागाजा नं उकिं झल्के झीगु स्वांगु संस्कृति बाजा। उथें तुं हे सिलसिला धायेगु खः धाःसा ललितपुर महानगरपालिकां क्राफ्ट सिटी घोषणा याःगु हे 3 वर्ष नाघे जुइ धुंकल। झीसं व गु क्राफ्ट सिटी ललितपुरयात घोषणा याःसांनिसें थ्व प्रोग्राम जुइ आः तक डिटेल झीसं याये मफुनिगु समय जुयाच्वंगु कारणं उकिया माथि नं क्राफ्ट सिटी नं पटक पटक थ्व कार्यक्रम याये धकाः सन्त समय अवस्था परिस्थिति मिले मजूगु कारणं नं थ्व न्ह्याःवने मफयाच्वं। जस्तै आः क्राफ्ट सिटी छम्ह मेम्बर खः। व मेम्बरया आधारय् 29 वडा मध्ये नं झीगु छगू वडा धातु मूर्तिकलाया सेन्टर पोइन्ट जूगु कारणं नं पहिलो प्राथमिकता थन झी छगलं हे सुरुवात यायेगु धइगु व वडाया मनसाय कयाः उथें तुं क्राफ्ट सिटी नाप समन्वय यानाः टोलबासी दाजुकिजापिं, वरिष्ठ कलाकारपिं, सल्लाहकारपिं नाप छलफल यानावनेबलय् छु निष्कर्ष जुल धाःसा, थ्व झी विश्व पर्यटन दिवस खुन्हु झीसं यायेगु ला छन्हु जक, देशया परिस्थिति अनुसार छन्हु जक यायेगु धइगु मनसाय तयादीगु खः। दक्वसिनं राय छु बिल धाःसा, झी अप्यारं थ्व ज्या यायेबलय्, छन्हु जक यायेबलय् झीसं ज्या जक दुगुसी थें जक जुल। छुं नं स्वः वइपिन्त समय दइ मखु, थ्व एकदमै समय म्हो जुइ धइगु सल्लाह वःगु कारणं यानाः जिमिसं त्रिदिवसीय स्वन्हुया कार्यक्रम सञ्चालन याना। हजुर, हजुर, हजुर। हस्, सुभाय्। दाइ, ज्वजलपा। ज्वजलपा। थ्व चित्रकला अले थ्व धातुकला सम्बन्धी प्रदर्शनी आकन थ्व प्रदर्शन स्वयेत चाहिँ झायादीगु दु ला। थ्व प्रदर्शनी छितः गथे ताल, अले थ्व थुकिया प्रदर्शनीया चाहिँ गुकथं आवश्यकता दु धइबलय् छकूचा झीगु नुगः छगू तयादिसँ। दक्वसिबय् न्हापा झीगु नेवाः एफएम मला। हजुर। नेवाः एफएमया झी मय्जु सरस्वती महर्जनजुयात यक्व यक्व सुभाय् दु। अले थ्व नेवाः एफएम न्यनाच्वंपिं सकल न्यंपिं दाजुकिजा तताकेहेँपिन्त, भाजु मय्जुपिन्त जि साधुरामपाखें दक्वसिबय् न्हापा ज्वजलपा। थौंया थ्व झीगु ललितपुर वडा नम्बर 6 महानगरपालिकाया चाहिँ, ललितपुर महानगरपालिकाया थ्व ओकुबहालय् दुने छगू ननिलय् थन झीगु 60 वर्ष उमेर दुपिं तकसिया इमिसं चाहिँ याना वनातःगु पति थ्व ललितपुरय् विभिन्न कलाया छगू थ्व एकदम तःधंगु पति थाय् थ्व। छाय्धाःसा थन छेँया कलाया छेँ न्ह्यागु पति मेगु थाय् मरु। व कारणं यानाः थौं थ्व चाहिँ स्वन्हु यंकं थन झी थौंकन्हय्‌पिं मस्त, झी छेँ आःयापिं चाहिँ 21औं शताब्दीलय् च्वंपिं मस्तय्‌सं चाहिँ न्हापा झी बाज्यापिन्सं, बाःपिन्सं छु यानाः चाहिँ थज्याःगु कलात्मक मठ मन्दिरत दय्‌कातल धयागु पति उकिया जानकारी बीत नं, ताकि इमिसं थ्व स्वयाः हानं नं थ्व हे ज्या यात धकाः धाःसा झीगु नेपालय् हे आम्दानी स्रोत यक्व थन झीके दु। थाय् दु। थाय् दु। हजुर। तर झीसं न्ह्यागु चिज नं छु यानाच्वन, विदेशया सामान जक हयाच्वन। झीगु छेँया, जिके हे स्वल धाःसा जिके छेँनंनिसें तुति छ्यंक थन झीगु नेपालय् छुं हे मरु। हजुर। दक्व पिने वयाच्वंगु पति जक सामान दु। तर न्हापा जि चिरकजबलय् जि थ्व गुलि नं व थ्व ब्वयातःगु पति चिज उकसकं क्यनादिसँ। हजुर। थ्व गुलि नं ब्वयातःगु चित्रकला, चित्रकला, हजुर। व चित्रलय् जम्मा जिं प्यंगू जक ज्या मयाना, ओके। हजुर, हजुर। मेगु दक्व जिं ज्या याना। हजुर, तर उबलय् चाहिँ छु जुल, व ज्या द स्वये हे मयः। गुलि जक थ्व ज्या याये धइथें च्वं। आः वयाः चाहिँ जि 58 वर्ष थ्यंबलय् थन थ्व ज्या ला चाहिँ एकदमै बांलाः धयागु पति कम से कम थ्व चित्र च्वयाः थुलि हिफाजत यानाः थन मेपिं थौंकन्हय्‌पिं न्हू यंगस्टरतय्‌त क्यनेगु लागि तयादिल। थौंया थ्व कार्यक्रम आयोजना यानादीपिं सल्लाहकारपिं दुने गुरुपिं दक्वसित नं चाहिँ जिगुपाखें यक्व यक्व सुभाय् दु। छिसं नं छकः ठ्याक्क अवलोकन यानाः स्वयादिसँ। थन सारा चिजया उके म्यासेज हे म्यासेज जक दु खः। हजुर। व चित्रय् दुने म्यासेज हे म्यासेज जक दु। हजुर, हजुर। वैज्ञानिक ढंगं उके कं धकाः धाःसा थौंकन्हय्‌पिं मस्तय्‌सं थुइ। हजुर, हजुर। या, झीत न्हापा धार्मिक तरिकां तयातल। या, सु मनू नं आध्यात्मिक दइ। जिं छिकपिन्त छगू खँ तये, हुकुन चाहिँ छगू स्वंगः मिखा तयातःगु दु अन। हजुर, हजुर। निगः मिखा भौतिक स्वयेगु मिखा जुल। हजुर। छगः मिखा धयागु पति थ्व सृष्टि याःम्ह पति परमात्मा स्वयेगु पति मिखा। बौद्धिक। अले झीसं थ्व स्वंगः मिखाय् चाहिँ निगः मिखा धयागु झीगु भौतिक थ्व सृष्टि यानातःगु स्वयेगु पति, परमात्मां दय्‌कातःगु पति थ्व स्वयेगु पति मिखा जूसा, छगू चाहिँ थ्व चिज दय्‌कातःम्ह पति सु लय् धकाः स्वयेगु पति झी मनूतय्‌के स्वंगः मिखा तया। व स्वंगः मिखा धयागु पिट्युटरी ग्ल्यान्ड धयागु बोधिसत्व धकाः सत्यया जानकारी यायेगु पति मिखा। यानि व मिखाया पति नं बिचय् तयातःगु दुसा, अले झीपिं थ्व धरती जन्म जू छाय्, छुकिया लागि जन्म जू, जि गनं वयागु, जि आः थन मनू खः ला कि, जि पशु खः ला कि, जि पंक्षी खः ला कि, जलपरी खः ला कि, जि मनू खःसा जि मनूया छु ज्या यायेमाःगु, जिगु उद्देश्य छु खः, व सीकेगु लागि गुबलय् तक थज्याःगु पति दुने चित्रकलातय्‌सं दुने थ्व गुलि नं यानातःपिं गुरुपिन्सके न्यनी मखु, उबलय् तकया लागि झीसं थ्व म्यासेज सी मखु। अज्याः थन गुलि नं स्वःबलय् व अन च्वनाच्वंपिं दइ, थ्व छु धकाः चाहिँ कन ला, न्यन ला चिं जक कनाबी। खालि स्व जक स्वयावन ला व चित्र जक जुइ, अले उके ज्या याःगु जुइ मखु। हजुर। उके वास्तविक म्यासेज झीसं थन वयेबलय् न्यनेमाः, व न्यनाः अन च्वनाच्वंम्हया छु धाइ, पुजारी, पूर्ण जानकारी। हजुर। दुम्ह पति ज्या झीसं मस्यूगु पति खँ न्यनेत इपिं च्वनातनी। हरेक मठ मन्दिरय् पुजारी दइ धयागु हे पूर्ण, पूमानि पूर्ण, जामानि जानकारी। अय्‌पिन्सं धयाबी। हजुर। थुलि धयाः झी नेवाः चाहिँ एफएमया पाखें चाहिँ, अले जि संरक्षण समाज, अन वना रक्तदान, ललितपुर जिल्लाया अध्यक्ष, अले आँखादान, तिलगंगा, नेपाल आँखादान समाजया अध्यक्ष, अले झीगु नेपाल बर्न फाउन्डेसन, कीर्तिपुरया हे आकनपिनिगु हे थासय् जि चाहिँ उके सचिव, थज्याःगु पति विभिन्न ज्या चाहिँ लगे जुयाच्वनागु दु। अले थ्व गुलि नं न्यनाच्वंपिं दक्वसित नं थ्व जीवनय्, जीवन दतले त रक्तदान या, शरीर थ्व जीवन त्वःतले ला चाहिँ आँखा दान व छाला दान यानादिसँ धयागु थ्व चाहिँ जनचेतना बिसेंलि छितः नं यक्व यक्व, सरसुकजीत नं यक्व यक्व सुभाय् दु। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दाइ, आकनं चाहिँ थुकिया अर्थ तक थुइकाबिल, यक्व यक्व सुभाय् याकनं। हजुर। दिदी, ज्वजलपा। हजुर, थ्व चित्रकला प्रदर्शनी, अले थ्व धातुकला प्रदर्शनी स्वयेत झायादीगु दु होला। छकूचा गय् ताल, गथे ताल छितः थ्व प्रदर्शनी? हजुर, थःगु बिचाः छकः तयादिसँ। थ्व प्रदर्शनी ला? हजुर। गय् जुल धाःसा थ्व प्रदर्शनी वयाः चाहिँ नि मचाबलय् स्वयाः याद जुल। झीसं न्हापा यानाच्वनागु हे थ्व फोटो खंबलय् जितः ला तसकं खुसी लगे जुल। छाय् धाःसा न्हापा मचाबलय् याना वयाच्वना, लोप जुयावनाच्वंपति थ्व प्रदर्शनी क्यन। व क्यंबलय् चाहिँ नि मचाबलय् स्वयाः याद वःगु याना। थ्व चाहिँ छगू ला झीसं नकतिनि न्हाथें याये माःगु खनेदत। छाय् धाःसा झी हे लिपा वइपिन्सं चाहिँ थ्व स्वये नं दइ मखु, सी नं मखु। अझ झीसं धायेमाल धाःसा नेवाः भाय् तनावनाच्वंगु दु धाःसा झी गुलि नं दु थ्व नेवाःतय् ज्या, नेवाःतय्सं न्हापा यानातःगु ज्यायात लोप जुयावनातःगु क्यं। अय्‌जुया थ्व चाहिँ यक्व हे बांलाः ताल। न्ह्याबलें नं थथे यानावन धाःसा न्हापायात लुमनाच्वनी, मस्तय्त नं थुकिया बारे ज्ञान दइ ला धयागु व हे निगू शब्द थुलि तये। हस्, सुभाय् दिदी, हस्, यक्व यक्व सुभाय्।